नाज़रीन, कराची में निश्तर पाक खां निकतल मरकज़ी मातमी जुलूस पंहिंजी मंज़िल तरफ़ रवां दवां आहे। उन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाइण जे लाइ असां वीडियो लिंक ते मौजूद आहे महीराण टीवी जो रिपोर्टर कमर मेमण। जी कमर, छा तफ़सीलात आहिनि? जी बिल्कुल, ॾहीं मोहरम अल हराम जो मुख्य मातमी जुलूस पंहिंजे मंज़िल तरफ़ रवां ऐं दवां आहे। जुलूस जेको निश्तर पार्क खां बरामद थियो, इहो पंहिंजे रवायती रस्तनि नुमाइश चौरंगी, एमए जिना रोड, सदर तिब्बत सेंटर ऐं बोल्टन मार्केट खां थींदो। खारादर में क़ाइम इमाम बारगाह ईरानिया हुसैनिया पहुची नहर थींदो, जिते लंगर तक़सीम कयो वेंदो ऐं उन खां पोइ शामे ग़रीबां बर्पा कई वेंदी। जुलूस में हज़ारे आज़ादार जेके आहिनि शरीक आहिनि, जिन में औरतुनि ऐं ॿारनि जो वॾो अंग पिणु शामिल आहे। हर तरफ़ या हुसैन जूं सदाऊं जेके आहिनि गूंजी रहियूं आहिनि। अगरि सिक्योरिटी जी ॻाल्हि कजे त सिक्योरिटी जा फुल प्रूफ बंदोबस्त कया विया आहिनि। 6000 खां बि वधीक पुलिस ऐं रेंजर्स जा जवान सिक्योरिटी ते मुक़रर आहिनि। जुलूस जो जेको रस्तो आहे उनखे कंटेनर हणी सील कयो वियो आहे। दुकान ऐं मार्केटूं सील कयूं वयूं आहिनि। जुलूस जा जेके दाख़िली रस्ता आहिनि उते वॉक थ्रू गेट लॻाया विया आहिनि ऐं आज़ादारनि जी सख़्त तलाशी वठण खां पोइ उन्हनि खे अंदरि अचण जी इजाज़त ॾिनी पई वञे ऐं उनखे अलावा एमरजेंसी अस्पतालूं पिणु क़ाइमु कयूं वयूं आहिनि। इनखे अलावा नाज़रीन खे ॿुधाईंदो हलां त शहर में ट्रैफ़िक जी रवानी खे बरक़रार रखण जे लाइ जेको आहे ट्रैफ़िक प्लान पिणु जोड़ियो वियो आहे। मुतबादिल रस्ता जेके आहिनि उहे शहरियुनि खे ॾिना विया आहिनि। इनखां अलावा जेका मोटरसाइकिल जी जेका ॿेल सवारी आहे उन ते पाबंदी लॻाई वई आहे। जी कमर, अव्हां जी महिरबानी।